इंदल। ओए। मुसवा बड़े नो हे। हाँ। संसार में का चीज बड़े? का चीज बड़े? इंदल, हाँ। चार के सामने में अगर बैठ देबे तो। ऊठ नहीं कहना चाहिए। चार के सामने में एक बात बोल देबे तो। झूठ नहीं होना चाहिए। यहाँ महफिल कतका बैठे हैं। बैठे हैं। यहाँ गलत बात नहीं होना चाहिए। हाँ, गलत भात खा ले पेट पिराथे। ए, इंदल, ओए। संसार में धरती बड़े। हाँ? धरती बड़े। धरती बड़े। कैसे बताओं? हाँ। सकल पदार्थ है जग माही। अउ बासी ल आन के खाही तोर दाई। ए, कर्महीन नर पावत नाही। कर्महीन नर पावत नाही। इंदल, हैं? धरती से सोना, चांदी, कपड़ा, लत्ता, दुनिया भर के, हाँ। धान, चावल, दुनिया भर के इत्यादि चीज ये धरती से पैदा होथे। धरती। संसार में धरती बड़े, धरती बड़े। का तो धरती तो बड़े, लेकिन कैसे ला मुसवा भोंग भोंग कर देथे? हैं? देख इंदल, हमन कैसे घर बनाए हन? घर बनाए हन। वैसे मुसवा के ओकर संज्ञा से ओकर घर हे। घर हे। मुसवा बड़े नो हे, धरती बड़े। धरती बड़े। हाँ। अच्छा, अरे धरती कहाँ से होगा बड़े? धरती तो जाके शेषनाग के सिर में पड़े, तो कैसे होगा बड़े रे? ओ, सही बात। हाँ। शेषनाग बासुकी माता ला बोहे हे। हाँ। बासुकी माता, हाँ, धरती ला बोहे हे, बोहे। शेषनाग, हाँ। तो शेषनाग बड़े। हाँ? शेषनाग बड़े। शेषनाग कहाँ से होगा बड़े? शेषनाग तो जाके शंकर के गल में पड़े, तो कैसे होगा बड़े? तो शंकर जी बड़े। और शंकर जी कहाँ से होगा बड़े? शंकर तो जाके कैलाश में पड़े। तो कैलाश गिरी बड़े। कैलाश गिरी कहाँ से होगा बड़े? कैलाश गिरी तो एक समय रावण फुटबॉल खेल दिया रे। तो रावण बड़े। अरे रावण कहाँ से होगा बड़े? रावण तो बाली के खाक में पड़े। कैसे? तो बाली जी बड़े। अरे बाली कहाँ से होगा बड़े? बाली तो भगवान के सर में मरे। तो सिर भगवान बड़े। अरे भगवान कहाँ से होगा बड़े? भगवान तो भक्तों के आसरा में पड़े। सही बात, भक्त के पीछे भगवान। तो भक्तों बड़े। अरे भक्त कहाँ से होगा बड़े? भक्त तो जाके दूसर घर के पसिया के आसरा में पड़े। तो पसिया बड़े। अरे पसिया कहाँ से होगा बड़े? पसिया तो जाके कोटना में पड़े। तो कोटना बड़े। अरे कोटना कहाँ से होगा बड़े? कोटना तो भैंसा तीर में पड़े। तो भैंसा बड़े। अरे भैंसा कहाँ से होगा बड़े? भैंसा तो गेरुआ में पड़े। तो गेरुआ बड़े। अरे भैया, अड़की पर रस्सी दे देबे, चोटी मुसवा, चोटी, चोटी। अड़की रस्सी दे देबे, कूटा, कूटा काट देथे। हैं? तो मुसवा बड़े कि धरती बड़े? हाँ, मुसवा बड़े। हैं? मुसवा बड़े। हाँ, ये धरती बड़े ना, तोर मोसा बड़े। ए, बहुत चटर चटर मारथस। हाँ, नहीं मारबे का? इंदल। हैं? तोला एक प्रश्न और पूछूं। का पूछबे? एक प्रश्न और तोला पूछूं। अरे, बड़े बड़े बात पूछ, छोटे छोटे बात मत पूछबे मोला। हल्का बात ला नहीं पूछबे रे। पूछना है तो बड़े बड़े ऊंचा ऊंचा बात पूछ। हल्का बात ला पूछ के का करबे? इंदल, हैं? वैसे नहीं है मोर भाई। हाँ? हाँ? इंदल। मोर मन का का? इंदल। संसार ला जान। देख, ते तो हर चीज ला बतात हस। हाँ। लेकिन ए जतका दई ददा कतका बैठे हैं। बैठे हैं। लेकिन हाँ। मोर मन अभी का सोचत हे, चल बता। मोर मन अभी का सोचत हे, चल बता। तोर मन का कहत हे? मोर मन का कहत हे, मैं घर जाना चाहत हूँ, हाँ। कि सुतना चाहत हूँ, हाँ। कि खाना चाहत हूँ, हाँ। कि नाचना चाहत हूँ, कि का करना चाहत हूँ? चल, मोर मन के बात बता। तोर मन के बात ला? बता अभी मोर मन के बात। अरे, मैं जानत हँव तोर मन का कहत हे तेला। का कहत हे? ए, का कहत हे बताओं? इकरा बता, हाँ। कते करा बताबे? इकरा का मोर का फायदा हे? अरे, कड़क बात ला इकरा बताबे तो फायदा हे? भगवान भी काकरो मन के बात ला कोई नहीं जाने। ए, मैं जानत हँव। ते जानबे मोर मन के बात ला? हाँ। का कहत हे मोर मन? तो कते करा बताहाँ? कहाँ बताबे? राज दरबार में। राज दरबार? अरे, राज दरबार में बताहाँ तो मोर कुछ इज्जत होही अउ कुछ मोला मिलही। एमे का मिलही मोला? अच्छा। हाँ, ऊंचा बात ला इकरा बताबे। तो मोर मन अभी का सोचत हे? हाँ, वो मैं जानत हँव। जानत हस? हाँ। चल राज दरबार। हाँ। राज दरबार चल। अइदे। अभी चल, तोला अभी लेगहूँ। ए, काल जाबो, काल। काल जाबो। आ, की रे? हाँ। चल, अभी मोर मन का कहत हे, चल। चल, राजा करे जाबो, चल। अइदे। अभी जाबो, अभी। काल जाय ल नहीं बने। काकरो मन के बात ला संसार में कोई नहीं जाने। कोई नहीं, कैसे नहीं जाने? कोई भी नहीं जाने, लेकिन अरे, मैं जानत हँव यार। ते जानत हस? हाँ, लेकिन अभी नहीं बताओं। अच्छा, मोर मन का कहत हे तेला? हाँ। राज दरबार में बताबे? राजा के सामने बताहाँ। तो चल फिर राज दरबार। चल राजा के पास, तोला लेहूँ आज। चल। अच्छा, जाबो। हाँ, अभी जाबो, चल। मोर मन, मैं सुतना चाहत हँव, खाना चाहत हँव, का करना चाहत हँव, चल बताबे। हाँ, चल। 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 चल तो जी ढोलक मास्टर। आ जाबो रे। हैं? ते जानत हस रे? एती आ। ओकर मन ह का कहत हे जानत हस? हैं? किसे नहीं, बने नहीं, नरिया नहीं सकत। नहीं जानत के। नहीं जाना। हाँ। एती आ, चल। इंदल। ए भैया। इंदल। ए भैया, आए। मैं जिंदगी में राजा नहीं देखे हूँ, मोला बताबे तो रे। राजा नहीं देखे? राजा कभू नहीं देखे हूँ। किसे रथे रे? अरे राजा आज देखबे। आज राजा? राजा देखबे, राजा। कभी नहीं देखेस? कभू नहीं देखे हूँ। तोर जिंदगी में? नहीं, जिंदगी में नहीं देखे हूँ। लेकिन एक बात है। अब राजा ल बोल, बताबे मोला। चुपचाप रहबे। चुपचाप? हाँ। काबर? काबर वहाँ गेट है। गेट है? हाँ, हाँ। वहाँ कैसे लिखा है? कैसे लिखा है? बिना अनुमति के हाँ। अंदर आना सख्त मना है। बिना अनुमति के अंदर जाना मना है? देख लिखा है। कैसे लिखा है? ये देख, बिना अनुमति के अंदर आना सख्त मना है। तो एला गलत लिखिस हे। कैसे? मैं ओकरा ल देखा तो दू तीन कुकुर बिलाई मन पेल दिन भका भक। या। हैं? कुकुर बिलाई ओमन जानवर है। हैं? ओमन के अनुमति नहीं है। ओमन के अनुमति नहीं, हमन आदमी हन। हमर बर है। हमन मानव हन। हाँ। तो हमन जानथन। हाँ। पहरेदार खड़े है। कते हरे? ये तो पहरेदार। ये हरे? हाँ, आदेश लेना पड़ी हमन ला। इकर करा ले। हाँ, एकर करा ले। अच्छा। ए राजा ल, जही राजा के पास, हाँ। ते डायरेक्ट राजा के पास जा नहीं सकस। अच्छा। ओतका ओकर पावर है। राजा? हाँ। का तो कड़क हे रे। देखबे तो राजा ला। मैं नहीं देखे हूँ, मोला हाँ। राजा ही त मोला बताबे। चल, पहरेदार है, पहरेदार जगह बात कर लेबो। कते पहरेदार है? ए देख खड़े। पहरेदार साहब। काय जी? हमन ला राजा के पास मिलना है। राजा ला मिलना है, हमन ला राजा ला कह देबे जा, आही हमर करा। ए! कैसे उल्टा सीधा बात करथस यार? ए! तो राजा आही का तो? राजा आही हमर जगह। हमन जाबो। अरे, हमन जाबो। तैं काम लेके आए हस राजा जगह। हाँ। तैं जाबे, वो राजा आही तोर जगह? नहीं आए। नहीं आए कथे, उल्टा पुल्टा बात करथस तैं। हाँ। अउ कैसे उल्टा पुल्टा जी? बोले तो अन बने। कैसे? राजा ल बता दे जा। ए, राजा आही हमर जगह। कह दी का तो जी। हमन ला जाना पड़ही, आदेश लेके आही राजा के। आदेश लेके आही। हाँ, राजा से। ये पागल है का जी? नहीं, पागल ना हो, दू दिन हो तो बहियाए हो। ऐसे करो। ते मोला दबाबे। ए, ते मोला दबाबे। एकरे बर आने हते। हैं? अरे पहरेदार है राजा। पहरेदार है तो ओकर घर के। चपरासी, चपरासी है राजा के। चपरासी है तो कैसे चपकी है मला? ए, है? ज्यादा बात करबे तो इस जगह तोला वापस कर दूं। वापस? हाँ, हाँ। कर दे, वो तो बनत है, चल। ए, चुपचाप रह, चुपचाप। पहरेदार साहब, हमन ला राजा से मिलना है। एक कनी राजा से आदेश लेके आओ। ठीक है, ऐसने करो, तुमन चुपचाप इस जगह में रहो। नहीं, ओए! चुपचाप रहिबे इस जगह में। यहाँ चुपचाप। सीसी कैमरा लगे है। काबर? चारों तरफ कैमरा लगे है। कैमरा, सीसी कैमरा। कहीं कैसे करही? कहीं बदमाशी करबे तो राजा बैठे बैठे ओकर कमरा ल देखत हे। देखत हे? हाँ। देखन दे ना तो का करही? अब चोरी करबो तो डराबो जी। आज सोझे डराबे। अरे एको टुकरो चौर दिस हे। या, उसने नहीं कही, चुपचाप। वाह, कैसे कुछ चुपे रहबे का? चोरी करे हन। ठीक है, पहरेदार साहब, जाओ राजा के पास से आदेश लेके आओ। जा, कह दे, जा, जा, जा। ए, हैं? ते चुपचाप रही। ए, ते नौकर आदमी। ए, मैं तोर नौकर हूँ बस। हैं? मैं तोर नौकर हूँ। हाँ, नहीं हो। ए! अभी तोला भेजत हन नहीं, ते जा सकत अरे, नहीं। मैं राजा के नौकर हूँ। राजा के नौकर तो हमार बात मानत हस कि नहीं? जा, कह दे राजा जा। अभी नौकर होय कि नहीं? जा, ठीक है? मैं तोर नौकर हूँ, कहते अभी कहा था तो जाते नहीं। तो नो है। महाराज की जय हो, महाराज की जय हो, महाराज की जय हो। का होगे पहरेदार? महाराज, तीन झन भाई आए हैं, आप मन से मिलना चाहत हैं। तीन झन आए हैं? हाँ महाराज। और मोर से मिलना चाहते हैं? हाँ महाराज। तो जा, ठीक है, राज दरबार में ओला लेके आ। जी महाराज। जाओ जी, आदेश होगे राजा के, तुमन राज दरबार में जाओ। आदेश कर दिस? हाँ। आर्डर दे दिस, अब जाना पड़ही। राजा ल मोला बताबे। चल देखबे राजा, कभी नहीं देखे हस? हाँ, कभू नहीं देखे हूँ राजा रे। चल। कैसे रहते राजा? हैं? ओ देख बैठे। कते है? वो बैठे राजा। यह राजा है? यह राजा है। यह तो आदमी है रे। या। हैं? तो ते काय कहत रहे? ए, राजा में पहाड़ कस होही रे का तो में। ओकर पावर है राजा है। पावर है रे। पावर। आदमी है मतलब। चल, हाँ। शीश नवा। शीश नवाबो? हाँ। काबर? चेहरा डाउन कर। ए, आदमी ल फंसाबे ते। कैसे? काबर चेहरा डाउन करबो? चोरी करे हैं? या, राजा के सामने। राजा है तो कैसे हमला खवात है? थोड़ा झुक के रहना पड़ही। ए, काबर झुकबो? अरे, ओकर राज में हमन हन। अच्छा, ओकर राज है? ओकर राज है। हाँ। चल, चुपचाप चल। अब मैं जैसे कहूँ वैसे करबे। ए, मैं जैसे करूँ वैसे करे। राजा बैठा है, चल देख। चुपचाप। और दादी राजा, चल। हाँ? राजा महाराज की जय हो, राजा महाराज की जय हो। राजा मरहा की जय हो। ए! और मरहा है? ते का कहे? राजा महाराज। ओहो, मैं मरहा। राजा महाराज की जय हो। राजा मरार की जय हो। ए! और मरार है, मरार है। मैं जानत हूँ। महाराज, महाराज। महाराज, राजा महाराज की जय हो। खुश रहो, खुश रहो। हाय, खुश रहो। महाराज। राजा महाराज की जय हो। खुश रहो। खुश रहो, जा रे, खुश रहो। ए, खुश रहो, मने आशीर्वाद देथे। हाँ, बासी भात। आशीर्वाद। ओ, आशीर्वाद। राजा महाराज, एक बात बर आए हन राजा महाराज। तुम्हर करा। का बात है जी? हैं? हमर दोनों भाई में टेंशन हो गे। हाँ, हमर दोनों भाई के टेंशन है, तुम्हर बस ला काकर में रोक दियो। ए! बस ला। हाँ? हमर दोनों भाई में झगरा हो गे। हाँ, हमर दोनों भाई के घगरा है। मोर ठाड़ मुही का चकरी है। ए! घगरा वाला। हमर दोनों भाई में कली पैदा हो गे। हाँ, कली पैदा हो गे महाराज, हमन राखा नहीं सकत हन। वो कली ला तुमन ले आनो। अच्छा, का काम में आए हो जी? हाँ? का काम में आए हो? हमर दोनों भाई में झगड़ा होइस। हाँ। अच्छा। यानी कि ये बोलिस कि देखो राजा महाराज, काकरो मन के बात ला कोई नहीं जाने। अच्छा, अच्छा, तो तुमन दोनों भाई हो? दोनों भाई हन। अच्छा, कौन बड़े, कौन छोटे? मैं बड़े हूँ, ये छोटे। हाँ, एला कुरा ससुर कथों। ए! तोर घर के मोला कुरा ससुर कथे। हैं? मोर घर के? तोर मौसीन है। हाँ, तो मोर घर के, मोर में फरक है? ते मोर भाई हस। कोनो के दिल नहीं बने। वैसने नहीं बने। हाँ। अच्छा बताओ, का बात बर आए हो तुमन? राजा महाराज, हाँ। काकरो मन के बात ला कोई जान नहीं सके, लेकिन ये मोर छोटे भाई कहिस, मैं तोर मन के बात ला जानत हों कहिस। अच्छा। हाँ, तो चल, चल बता मोर मन का कहथे अभी। मैं सुतना चाहत हूँ कि नाचना चाहत हूँ कि घर जाना चाहत हूँ कि का करना चाहत हूँ, चल बता के। तो अभी नहीं बताऊँ, मैं राजा के पास बताहूँ कहिस, तो लेके आया हूँ। अच्छा, तो तोर मन के बात ला एहर जानत हे। अब का सोचत हस, का करत हस, तेला एहर बताहूँ कहत हे। हाँ। चला। अच्छा, ये बता, हाँ? तोर बड़े भाई के मन हर अभी का कहत हे? का कहत हे? हाँ। महाराज, हाँ। वो घर में तो ओकर मन ह दूसरा रहिस। अच्छा। लेकिन अभी तुमन ला देख के ओकर मन ह सोचत हे। का कहत हे? धन हो राजा। ओहो। प्रजा के पालन करने वाला राजा की जय हो, धर्मात्मा राजा की जय हो, दानदाता राजा की जय हो। उसने कहत हे, पूछो। अरे, अच्छा। मोर मन दूसरा सोचत रहिस और ये बोलत हे दूसरा। अगर नहीं कहूँ तो राजा मोला राज से निकाल देही। अच्छा, ये बता, तोर छोटे भाई जोन बोलिस, का तोर ओ मन हर वैसे कहत हे? हाँ, हाँ, मोर छोटे भाई जैसने बोलिस हे, वैसने मोर मन सोचत हे। अच्छा। हाँ। भगवान, बड़े बड़े साइंटिस्ट मन मन के बात ला नहीं जाने, लेकिन एहर मन के बात ला जानत हे। अउ ओकर छोटे भाई जोन बोलत हे, एकर मन के बात ला जानत हे। हाँ, राजा महाराज, मोर मन के बात ला आज बता दिस। कैसे जी? हैं? का तोर बड़े भाई जोन बोलत हे, हाँ? वो बात सही हे? मोला सही हे कथे, मैं बता दो, ले पूछ सही हे कि गलत हे तेला। मोला के वो बस, आप मन कर बताइस ना, वो सही बात हे राजा महाराज। मोर मन के बात ला बता दिस। हाँ। तो तोर बड़े भाई जोन सोचत हे, हाँ। सही बात हे ना? हाँ, हाँ, सही हे। सही हे। मैं सही कहत हों, वो सही कही, जा पूछबे जा ओला। अरे, मैं ओला पूछ के आया हूँ। हाँ। का वो तोर बड़े भाई हर जोन बात बोलत हे, हाँ। वो हर सही बात हे? वो का बोलिस? राजा महाराज, बोलिस वो हर? एला इनाम देना चाहत हो? नहीं, नहीं, नहीं। पहले तो मोर मन के बात ला जान डारिस ना। हाँ। हाँ। मन के बात ला जानिस हे। हाँ। तोर छोटे भाई हर जोन बोलिस, अउ जोन तैं बोलत हस, ता वो बात सही हे? हाँ, सही हे। शाबाश। हैं? साग भात? साग भात नहीं कहत हों। हाँ। शाबाशी देत हों। बोला। बड़े बड़े साइंटिस्ट मन, हाँ। वैज्ञानिक मन, हाँ। मन के बात ला नहीं जाने। नहीं जाने। लेकिन तैं मन के बात ला, ओकर मन के बात ला जानत हस। हाँ, हाँ। तोर ऊपर मैं खुश हूँ। खुश? हाँ। हाँ। तैं का मांगना चाहत हस? हाँ। का बोलना चाहत हस? हाँ। तैं जो बोलबे ना, हाँ। सो दिहों। मांग, इनाम के रूप में तोला देना चाहत हूँ मैं। इनाम देबे? हाँ। हाँ। एक रद्दे एक इनाम मिलने वाला हे। इनाम देबे? बिल्कुल। राजा महाराज। हाँ। का देना चाहत हो? सोना चांदी। हाँ। हीरा मोती। नहीं लागे। 10 ठो गाँव। नहीं लागे, 10 ठो गाँव लेके मैं मरिहों मैं, हाँ। तोर जो मन लागत हे, तेला मांग, मैं खुश हों, तोला दिहों मैं। दिहो? हाँ। महाराज, मोला इनाम के तौर में देना चाहत हो तो मोला गन गन के 50 कोड़ा दो। 50 कोड़ा। 50 कोड़ा? हाँ, 50 कोड़ा। जतकी तोला बुद्धिमान समझत हे, हाँ। ओतकी तोर बुद्धिहीन हे। ते 50 कोड़ा ला का करबे? हाँ, ओकर जरूरत हे महाराज। 50 कोड़ा के जरूरत हे? हाँ, जाओ, 50 कोड़ा के जरूरत हे। पहरेदार। महाराज। कोड़ा लेके आ। कोड़ा? हाँ। खोजत हों महाराज। अच्छा ठीक हे। हाँ। ते 50 कोड़ा मांगत हस। हाँ। तो मैं तोला 50 कोड़ा देत हों। हाँ। अब गने के शुरू कर। हे, अइदे दिहो। तो? अइदे नहीं लाओं। अरे, इनाम ला तुरंत लेथे। नहीं, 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 नहीं लाओं। मोर जरूरत पड़ही तब लिहों, मांग के छोड़ देत हों एकरा। अच्छा। हाँ, राखे रहो महाराज। ठीक हे। राखे रहो, अइदे नहीं लाओं। ते जब भी आबे, हाँ। ते 2 बजे रात के, 12 बजे रात के आबे भी, हाँ। तोर बर भी, तोर बर मोर दरवाजा खुला हे। खुला हे। हाँ, राखे रहो महाराज। ठीक हे। राखे रहो, अइदे नहीं लाओं, पाछू लिहों, पाछू। हाँ, ठीक। चल। ए! चल, हो गे। ए! अब रुक, ए, कथा। रुक, रुक ना। ए, अर्जुन, आ रे। एक मिनट। हाँ। ते इनाम पाए हस? हाँ, इनाम पाए हन। रतो? हाँ। ते कइसे इनाम पाए? कइसे इनाम पाए? मैं हाँ नहीं कहे रहतेंव। हाँ। तो तोला इनाम मिले रहतिस? तो तोर मन हे तो हाँ कहे। नहीं, नहीं, तोर इज्जत बर हाँ कहे। का इज्जत बर? इज्जत बर करे हों। नहीं, नहीं, तोर मन हे तो हाँ नहीं, नहीं, ओला बंटवारा करना पड़ही। कइसे? हाँ। ए, वइसे नहीं होय, चल। कइसे नहीं होय? कइसे दिमाग का? बांटा करबो दोनों भाई आधा आधा। अरे अर्जुन, हाँ? हैं? मैं इनाम पाए तो ले लिही। हाँ, महूँ लिहों। ते लेबे? हाँ, हमन हाँ कहे हों मैं, हाँ? तब तोला इनाम मिले। ए, वो बुता नहीं ले, नहीं, नहीं, नहीं। अपन कम, छोटे भाई के कमाई ला खाबे का रे? इस करा मार के डोंगरी में फेंक दिहों। ए। चल, आधा आधा बांटबो, चल। आधा आधा बांटबो? मैं हाँ कहे हों, तब तो इनाम पाए, हाँ। हाँ, हाँ। ए, मोर मन के बात ला दूसरा मैं सोचत रहें, ते दूसरा बताए, हाँ कहि दें, तो तोला इनाम मिलिस। तो तोर मन नहीं तो हाँ काबर कहे जी? इनाम मिलिस हे तोला। हाँ। चल बांटा करबो, चल, दे, दे। नहीं दे। मैं धरे हों। हाँ? मैं छोड़ देहों ओकरा। कहाँ, नहीं आने के? नहीं आने के मैं। तो चल मोला आधा दे। ते जा मांग लेबे जा। चल ते देवा देबे। कबे जा, मोर छोटे भाई ला का इनाम देहो महाराज, ओमे के आधा ला दो कबे। हमर दोनों भाई में प्रेम हो गिस हे कबे, जा, आधा ला मांग लेबे जा। दिही तो? हाँ, दिही जा। दिही ना? हाँ, दिही रे जा। ठीक हे, मैं जा। जा, मांग लेबे जा। राजा महाराज। हाँ। हमर दोनों भाई में पहले झगड़ा हो गे रहिस। हाँ, हाँ। अबे प्रेम हो गे। अच्छा। जो इनाम मोर छोटे भाई ला दे हो ना, हाँ। ओमे के आधा ला दो मोला। कोन बोलिस हे? मोर छोटे भाई बोले हे, आधा ला देव। ठीक हे, राज दरबार में खड़े हो जा। हाँ, ठीक हे राजा महाराज। एकर देह में लालच हे, एकर शरीर में लालच हे, छोटे भाई के कमाई ला एहर खात हे। तहूँ लेबे रे। अब का इनाम मांगे हे, का इनाम नहीं मांगे हे? का करबे रे? एला पूछे भी नहीं हे। अउ लालच में एहर मरत हे। ओंधा चंद्रा लेबे। अब लालच के फल का होथे, अब एला पता चलही। कतका बोलिस हे जी? आधा। आधा? आधा। ठीक हे, मैं देत हों, तैं गने के शुरू कर। दो। या, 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 या। मोला काबर मारत हो? अरे, 50 कोड़ा मांगे रहिस ते, अउ आधा ल तैं लेना चाहत हस। नहीं, नहीं, कोड़ा मांगे रहिस इनाम? हाँ। मैं सोना, चांदी, कपड़ा, लत्ता, धान, चावल, पैसा, कौड़ी होही कहत हों, राजा महाराज। 20 हो गे अउ पाँच बाकी हे। नहीं, नहीं, नहीं। मोला नहीं लागे राजा महाराज, बस हो गे, मैं जात हों। अच्छा, ठीक हे। अच्छा फंसाय रे मंगलू। पाय रे गुरबारी। ए, गुरबारी, कोड़ा इनाम मांगे हों कथे नहीं। हैं? मैं सोना चांदी कपड़ा लत्ता पैसा कौड़ी होही कह। तो दिस कि नहीं? दिस। आधा लाने कि या छोड़ दे? हाँ, मारिस कोड़ा में 20 कोड़ा मारिस। हाँ, मारिस? हाँ। हाँ, पाय तो? ए? हाँ, चल। पाय तो। हाँ, चल। चल। नहीं जाबे का? महूँ लिहों। ए, रुको जीजी। महूँ लिहों। कतका लेबे? बोन सकबे? ए, तोला नहीं दंव, तैं छोटे आदमी हस। ए, महूँ लिहों। काबर लेबे? साइकिल नहीं लेबो। साइकिल लेबे? हाँ। हाँ, पैसा ला लेके साइकिल लिहों। स्कूल जाए बर नहीं गा। अच्छा, हाँ। तो जा राजा कर जाबे, जा। लिहा। जा। अउ तबला वाला के बैग ला मांगहूँ, अउ बस भर के लेबे। हाँ, लिहा। ए, तुम्हर तीन चक्किया गाड़ी हे। हाँ, आ जाही। हाँ। बला दे हस। हाँ, चल, जा। हाँ। जा राजा के पास जा। जा राजा। राजा महाराज की जय हो, राजा महाराज की जय हो। खुश रहो। का बोलना चाहत हस? मोर बड़े भाई ला इनाम दे हो नी, ओमे के आधा ला मोला दव। अरे, तोर बड़े भाई ला जोन इनाम दे हो, हाँ। ओकर आधा ला? हाँ। अरे, ओकर बड़े भाई हर आ रिहिसे। हाँ। अउ आधा ला लेके गिसे। हाँ। तो तेमे के पाँच बाँचे हे। पाँच बाँचे हे? लेबे? हाँ, तो दू ला मोला दे दव। दू? हाँ। अउ तीन बाकी रही? हाँ, तीन ला। चल, राज दरबार में खड़े हो, ओकर बाद मैं जात हूँ। एकर शरीर में भी लालच हे, लालच हे। अब एला लालच के फल ला मिलही। हाँ, कोड़ा ला मांग रहिसे। ते पूछेस? नहीं पूछे के। हाँ, जा, पूछबे जा। क्या बात? है? क्या बात है? हाँ। दिस कि नहीं? दिस हे। अउ नी दिस होही तो चल मैं जाहाँ। अउ नी लगे। नी लगे। अब बाकी ला ते ले जाबे। हाँ, तो कोड़ा ला इनाम मांगे जी। हाँ? पैसा कौड़ी के, सोना चांदी के, राजपाट के, हाथी घोड़ा के, कोड़ा ला इनाम। कुछ इनाम मांगे तो तुमन झगड़ा करिहो, मांगिहो के मैं जानत हूँ। होरा पर गिस। हाँ? होरा पर गे, मोरो भी पर रहे हे दू तीन, दू तीन दिन लो। चल। हाँ। भागबो, चल घर आओ, का करबो? हाँ। अउ कुछ मांगे ले तो तुमन अरे रुको, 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 रुको। अरे, अरे यार, अब्बड़ बेरा तुम्हर न्याय होगे जी। हैं? अब्बड़ बेरा में तुम्हर न्याय टूटिस का? हाँ, न्याय टूटिस भाई, न्याय ऐसे का? टूट गे। अरे यार, हैं? मैं हर बाहर म रहेंव। हाँ। फूल में पानी देत रहेंव। हाँ। तो मैं हा एक ठो आवाज सुनेंव यार। कैसे आवाज? ते हा एला मारहूँ कहत रहे कि ये हा तोला मारहूँ कहत रहे? ए मोला मारहूँ कैसे? काबर भैया? वाह, राजा के फैसला, जबान में फैसला होगे। हाँ। तब मैं जीत गया। ऐसे का? तो राजा मोर बात में खुश होकर के मोला इनाम दे रही। राजा तोला इनाम दे हवय? हाँ, इनाम दे रही, ते में का आधा ला दे के झगड़ा करत हे। अतेक लालची हे? तो मारियो के जा ले जाबे के। हाँ जी। आधा ला नहीं देबे तो हाँ, मोला दिस जी। अतेक लालची हस ते हा? कैसे करबे भाई? ए हर मांगी तहू ला देवाए हूँ। अरे। हाँ। लोग ले दिस? हाँ। लोग जी। हाँ। त तोर इनाम ते काबर देन जाबे भैया मोला? तो नहीं दे, मारियो का छतरन जी। ऐसे? हाँ। मोर लोग लइका बहुत हे। हाँ। मोर परिवार ज्यादा हे, हाँ। ओ पाय के मांगे हे जी। तो मार के डर म ते इनाम दे। दे दे। अगर मैं तोला कहूँ, मैं तोला मारहूँ, ते इनाम दे त कहूँ ता? हाँ, दे दिहूँ। हाँ। ए, नी दन एला। नी दन। एला काबर देबो? हैं? हाँ। हमर कुटुंब परिवार नाचत हन तभो ले नी चले। ए, यहाँ ले जा नी सको जिंदा। अगर मोला नी दूहू ना इनाम में के, तो यहाँ जिंदा नी जा सको। काबर? मैं पहरेदार हूँ, यहाँ से तुमला मार के भाग जाहूँ। तो दे दे। दे दो। दे दे, आधा दे दे। अच्छा। जा, कम मांगबे राजा ला, जा। बड़ा दयालु हस जी ते। बिल्कुल, मैं दयालु धर्म आदमी हूँ मैं, जा। अच्छा, ये बता। हैं? इनाम में के? इनाम में के जतका बाँचे, तेमे के आधा ला दव कबे, जा। आधा लेना हे? हाँ, 25 बाँचे रही, 25 ले लानिसे, 25 अउ बाँचे रही, तो पाँच ले ला दिसे। ऐसे? 20 बाँचिसे, ओमे के आधा ला दव, जा, लालच। अरे, लालची आदमी मैं नो हों। 10 मांगबे। आओ, तो जतकी कैसे नहीं? लालच नहीं करबे। ओतकीच लेके आऊँ यार। हमर खानदान लालची नो हे, तो हम कैसे बोलची? लालच नहीं करबे। अरे, बिल्कुल नहीं करन भाई। हाँ, जा, मांग लेबे, जा। इही ला कहिथे, जब ऊपर वाला देथे, तो छप्पर फार के देथे। दादा, अतेक दिन ले एकर घर म मैं नौकरी करत हूँ, 5000 ले कभू साले वेतन नहीं बढ़ाय ओ राजे हा। आज जी भर के मजा आ जाही, माँ कसम। दादा। महाराज की जय हो, महाराज की जय हो, महाराज की जय हो। का होगे पहरेदार? महाराज। हाँ। आज मैं अब्बड़ खुश हूँ महाराज। कैसे? महाराज। काबर? आप मन के पास तीन व्यक्ति आए रहे। हाँ। ओमन एक झन ला आप मन इनाम दे हवव। हाँ। ओमे के जतकी बाकी हवे आप मन के पास म, ओमे के मोला आधा देवा। कोन बोलिसे? वही छोटे हर बोले हे, जेला आप मन इनाम दे हो नी, उही छरक बोले हे। अच्छा। हाँ महाराज। तो ठीक है, राज दरबार में खड़े हो जा, मैं आत हूँ। महाराज? हाँ। राज दरबार में? बब्बा, मोला तो पता हवे कते कमरा में का हे तेला। का में जराहूँ, का में लेगहूँ, माँ कसम। आज मोर परिवार अतेक खुश हो जाही। एकर शरीर में भी लालच हे। महीना के 10,000 रुपया पात हे यार, अउ राजा के दरबार हे, पहरेदार करत हे, लेकिन एकर शरीर में भी लालच हे। अब लालच के फल का होथे, अभी एला पता चलही। महाराज। हाँ। मन में लड्डू फूटा, जल्दी देवा, तिकड़ी धिला, तिकड़ी धिला करत जाहूँ घर ला। अच्छा ठीक हे। हाँ महाराज। ओकर आधा ल मांगे। महाराज, आधा ही देवा मोला, मैं लालची आदमी नो हँव। ठीक हे, मैं देत हँव, ते गने के शुरू कर। अरे दे ना महाराज। बाबा, ऐती पैती, ऐती पैती। मैं इनाम मांगे हँव मोर बाबा। अरे इही ला, ओह इनाम मांगे रहिसे। इही ला इनाम मांगे रहे? हाँ। बाबा, मैं सोना चांदी होही रे, कहत रहे हँव। अच्छा। गलती हो। राज दरबार में नौकरी करत हस, 20,000 रुपया तोर तनखा हे, लेकिन तोर शरीर में लालच नइ गे। फोकट के ला कोन छोड़े महाराज? अच्छा, फोकट के ला कोन छोड़े? हाँ। तो अभी लालच के फल पाए? मिल गे दादा। महाराज, मोला नौकरी से झन निकालबे दादा, मोर परिवार भूखन भैया। मरही। नहीं, तोला नौकरी से नहीं निकालों मैं। चल, चल, चल। चल, वो पागी सोई। हाँ, नहीं बेटा रे। मया मया कइसे लागे मोला ना, मया मया लागे मोला हो, मया मया कइसे लागे मोला ना। अच्छा, जाओ का रे? काय? कहाँ फंसा रे बाबा? निदेश। निदेश कथे। कइसे मिल गे जी? राज दरबार में आ जाओ कहिस। तोला? हाँ। मिल गे? तहूँ ला? मैं ठसके का गेंव राज दरबार में। मोला पता हवे कोन कमरा में का हे तेला। हाँ, हाँ। जौनी हाथ में देखबे तो सोना चांदी के। हाँ। डेरी हाथ में देखबे तो हीरा मोती। हीरा मोती। हाँ। मैं की हो लालच बढ़ गे। पैसा कौड़ी मिलही। खड़े हो। धान चाउर। महाराज देवो कहे, देवो का? अते पैते। दादा, त इहे तो इनाम रहिस जी। जोरातू जी, तोला भी मिल गे, मोला भी मिल गे, एला भी मिल गे। एकर बाँचे हे। बाकी हा, 10। जतका बाँचे हे। 10। तो एला हमन धर के लन। चल। एहू ला देवाबो। अब चलो। तोर नंबर आगे। हैं? तोर नंबर, तोर पाली हे। धरो जी। मैं नहीं लाऊं। ए, ले जा जी। चल, तोला लेना पड़ी। अरे, धरो जी। ज्यादा दिन राखबे नहीं। हाँ। सर जाही रे भैया। ओ, सरन दे, मोला पकड़, पकड़, चल, पकड़। चल, चल। नहीं लगे। ले चल जी। कैसे दिमाग है? चल जी। हाँ? अरे, कैसे करता हूँ? राजा महाराज। हाँ। एक बात हे, जतका इनाम मांगे रहिस, ओमे के आधा मोला मिले हे। हाँ। आधा के आधा ओला मिले हे। अच्छा। एला मिले हे। हाँ। जतका बाँचे एला दो। एला दो अभी, हाँ? हमर सामने में दो। कैसे? आय? तोर इनाम लेबे? नहीं लाऊं। मोर चीज हे महाराज, जब मोला जरूरत पड़ही तब लिहूं। ले जा रे भैया, ले जा। मैं तो कह दे होगा, दो ना राजा महाराज, दो ना। बरकसी दिही, मैं नहीं लाऊं। मैं तो मोर जान चले जाले भी नहीं लाऊं। अरे तोर चीज हे। हाँ, मोर चीज हे। जब मन करबे तेला लेबे। तब लिहूं जी। हाँ। अइमन के कहे में लिहूं। नहीं, नहीं, नहीं। बेकार। हाँ। मैं नहीं लाऊं। सर जाही घुन खा जी, जान ओ, सरन दे, मोला काय करना हे? घुना खा दिही रे। खान दे घुना। राखे रहो महाराज। दो ना राजा महाराज। अरे लेना नहीं चाहते और। तुमन लेना चाहत रहो, लाओ। आओ लियो के ले जाओ, जाओ। देख, तोर छोटे भाई हर का इनाम मांगे रहिसे, का नहीं मांगे रहिसे, तेला पूछे? नहीं पूछे के। तोर शरीर में लालच हे। छोटे भाई के चीज ला ते खाना चाहत हस। अरे मेहनत कर, मेहनत के फल मीठा होथे, लेकिन लालच मत करबे। जिंदगी में कभी भी लालच मत करबे। सही बात। काबर लालच के फल हर का होथे, अभी समझ में आत हे। सही बात। हाँ। हैं? आज से तोर नौकरी लगे सिंह दरवाजा में। सिंह दरवाजा में। राजा के बगल में ते बैठे रहे। बैठे रहूं। और कोन का कहत हे, कोन का कहत हे, कोन का कहत हे, तुम्हर प्रति का होत हे? तोर मन के बात जानत हस। मैं मन के बात जानत हूँ। बस, राजा के दुश्मन बहुत रथे। हाँ। सब बात रथे, मोला बताबे। मैं बताहाँ। बल। हाँ। कल से मोर राज दरबार में आ जाबे। नौकरी लग गे। नौकरी लग गे। हाँ। एकरे ला बताए हों, दूसरा के थोरे जानी हों। हैं? हाँ। बताहाँ के हे गा? अच्छा, ठीक है। हैं? ठीक है। हाँ। कल से ते हाँ, आ जा। राज दरबार में आ जाबे। हाँ, चल, नौकरी लग गे। वेतन, ठीक है रे? वेतन कतका रही? हाँ? वेतन? वेतन कतका रही महाराज? अरे वेतन तोर 20,000 रुपया रही। 20,000? हाँ। हाँ। अरे मतलब कोड़ा 10-10 हजार दे दो। तोरो नौकरी लगा दे। तोर नौकरी? अरे ते तो लालच करत हस तो तोर नौकरी का लगी? अउ नहीं करो। नहीं करस ना? तहूँ आ जाबे। हाँ, तोर गोड़ लगा दे। हाँ, बस। हाँ, इंदल, ओए। संगत कर ले साधु के। साधु के।